रघवा हाथे मोबाइल लेके करे स्माइल रहे पहिला रघवा सेल्फी खींचे में पिटा गईले छठी घाटे लभरवा फोटो खींचे में पिटा गईले छठी घाटे लभरवा भैया जी उनका के देखली हाले सखी देते नंबरवा भैया जी उनका के देखली हाले सखी देते नंबरवा सेल्फी खींचे में पिटा गईले छठी घाटे लभरवा फोटो खींचे में पिटा गईले छठी घाटे लभरवा। पहले से लगल रहे सबके नजरिया लाभर के लाग गइल सखी बड़ी मरिया पहले से लगल रहे सबके नजरिया यारबा के लाग गइल सखी बड़ी मरिया सखी बड़ी मरिया लड़ गइले दोनों आपस में हो घाटे कैले झगड़ाबा लड़ गईले दोनों आपस में हो घाटे कैले झगड़ाबा फोटो खींचे में पिटा गईले छठी घाटे लभरवा फोटो खींचे में पिटा गईले छठी घाटे लभरवा। गोल्डन भैया ठीक नहीं खे कैले काम हो बिल्कुल भरवा के कई के बदनाम हो गोल्डन भैया ठीक नहीं खे कैले काम हो बीरज नंदन के कई के बदनाम हो कई के बदनाम हो हमरो दीवाना के भेले बुरा हाल सखे लागो है डरावा हमरो दीवाना के भेले बुरा हाल सखे लगे बड़ी डरावा फोटो खींचे में पिटा गईले छठी घाटे लभरवा सेल्फी खींचे में पिटा गईले छठी घाटे लभरवा भैया जी उनका के देखली हाले सखी देते नंबरवा भैया जी उनका के देखली हाले सखी देते नंबरवा सेल्फी खींचे में पिटा गईले छठी घाटे लभरवा फोटो खींचे में पिटा गईले छठी घाटे लभरवा।